पिता गुरुर् मारी सामकी माता, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। अलंकावती मा भूमी पुण्य पवित्र, तेथे नांदतो ज्ञानरा सुपात्र। तया आठविता घडे मा पुण्य राशी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वराचे। पुंडलिक वरदे हरी विठ्ठल। श्री ज्ञानदेव। पंढरीनाथ भगवान की जय। ज्वालामुखी जगदंबा देवी की जय। जगद्गुरु सेवादास भगवान की जय। बाल ब्रह्मचारी तपस्वी रामराव महाराज की जय। दीक्षा गुरु प्रेम सिंह भगवान की जय। बोल रे भाई नागेश्वर महाराज की जय। प्यारे भाइयों, साधु संत केन चले गे, कब के बिछड़े कब मिले, कब मिलावे राम। हा, हा। कृपा हुई रघुनाथ की तो जब मिले तुम हम। वा, वा, वा। ए पोसेवाळा। हा। सेवादास महाराजेर काहीतरी ए समाजेर ऊपर मोठ पुण्याई छ। वा, वा, वा। आणि पुण्याईनुसार हा, हा। आज एरो तृतीय पुण्यतिथी कार्यक्रम शाबास। मुंशीराम तांडा ए जागे संपन्न वेरो ई कारण छ। कसेरो कारण? कैलासवासी हा। मालनबाई रामराव जाधव यू माता माऊलीन जान 3 वर्ष वेगे। वेगे बाप। आणि हाई तिसरे वर्षेरो कार्यक्रम छ। हा। 3 वर्षेती लगातार चालतो हो कार्यक्रमेन तमारे हमारी गाठे भेटे वेणो। हावा। तमार हमार एकमेकेर मुलाखत वेणो। वेणो। हाई बडे भाग्येर वात छ। हावा। कारण ये जागे प तम हम हो वतरा कष्ट सहन करताणी, हा, हा। सारी दनेरो अन्नदान, अब लागलीच भगवानेर नामेरो भजन। वा, वा, वा। अन वो राम रसे सारू तम हम ये जागे जमा वेगे। हा। संत कच मज पामरासी काय थोरपण, पायीचे वान पायी बरी। वा रे वा। तमार दास छा, सेवक छा। हा। आणि तमार सेवा करे पुरता आते जागे आवगे छा। हा वा। आणि सेवा करे सारू हमारे सनेही अखिल भारतीय बंजारा गायिका हमारे भारतीबाई मोहन राठोड ये जागे उपस्थित वेगी। वा। ओच तरीकाती आतेर सुंदर असे हमार गुरुजन मंडळ आबेताळी कार्यक्रम किदे। वा रे। वंदून सुद्धा हमार वडीती धन्यवाद छ। हा वा। कोनी का? आणि ओच तरीकाती ये तिसऱ्या वर्षान सुद्धा हा, हा। महाराष्ट्र भूषण वा रे वा। जेन सेवादास महाराज केगो, हा। दिल्लीर खबर हा। गलीन कळ जाय। कळ जाय। आणि हाई पुचाय वाळो हा, हा। बंजारा समाजेरो हीरा, हा वा। नेतृत्व गजाव हमारो अमर हा। यूट्यूब बंजारा चॅनल डोंगर शेळकी। वा रे वा। वो सुद्धा ये जागे उपस्थित छ। हा। संत कच। हा वा। संत कच। काई कच? मन मोठेपण चायनी। चायनी रे। लीलता चावच। हा वा। आणि सदोगदी मुखेर माई नाम चावच। वा, वा, वा। प्यारे भाईयो, हा। तम याडी बाप छो, भाई बेन छो। छो, छो। शब्द हे शस्त्र आहे, जपुनी वापरावे। हा। एखादी हुक जाय, चुक जाय, अंग पाच वेजाय। वेजाय। मनक्या काळे माथेरोच, खाता खाता खादाड, बोलता बोलता लबाड। हा वा। हुक जाय, चुक जाय, माफ करू, असं आशा व्यक्त करताणी हा। एच कार्यक्रमे रूपरेषा घडायवाळ हा। श्रीराम मुनसिंग जाधव, लक्ष्मण रामराव जाधव, अंकुश रामराव जाधव, मुंशीराम तांडा आणि जिल्हा परिषद हमारो काय? सोनखेड, तालुका सोनपेठ, श्री डॉक्टर लहू रामराव जाधव ए साहेबेर ए नेतृत्वाती कार्यक्रम पार वेवाळो छ, संपन्न वेवाळो छ। हा। सेन धन्यवाद मांगतो हो, हा। सेर आशीर्वाद पुटेलार लेतो हो। वा। मारे छोटेसे कार्यक्रमेन सुरुवात करू छु। सद्गुरुनाथ महाराज की जय। वीणावाळी मा। आजो आजो भरोसे। सेवा हो घेता तारे धन। सासरी रे माऊली। हाय भजन कुण किदो रे? हा, सेवालाल महाराज। कत? सरशी खोळार माई किदो कच बापू। हाव नी। तम हम कत कररे छा? आपण तो तांडो तांड फररे छा। कशेन? भजनेन। सेवा भाया। हा, उ फरो कोनी महाराज, सरशी खोळार माई। आबाल हमार महाराज केरे ते। काई केरे ते? सावता माळीनेन पिसा कोनी लिदे, आबेर महाराज पिसा लेरे छ। खर वात छ नी? हा, बराबर। खर वात, म सांभळो, युट्यूबेम जारोच वातू। हा। पण गमत असं। हा। जेन 42 लाखेर इस्टेट वेती। वेती। जेन 350 एकर जमीन र। हा, हा, हा। खरंच को महाराज। वा, वा। उ तुकाराम महाराजेर इस्टेट र। हाव नी, दान बराबर। वेगी। दान वेगी, वेगी। पण शेवटी। हा, भगवंतेर नामेर माईच बापू। शेवटी। भगवंतेर नामेर माईच। हानू कोनी विला। हा। पशु का तो बने होय, नर का कुछ न हो। अरे, एक बार नर ने करनी किया तो नर का नारायण हो जाए के लागे वो। एक बार जर मनक्या करणी आच किदो, कर्तबगारी आच किदो। हा, हा, हा। हमारो डॉक्टर साहेब, वा, वा। हमारो लहू साहेब, हा, वा। अरे कारकिर्दी आच किदो। किदो। कारण, हा, गे जे वर्षती, हा, वा। आत बराबर, कार्य। एक दवाखानेरो, हा, स्वप्न पूर्ण करे सारू। वा, वा, वा। उ स्वप्नेर, हा, कतीतरी गोरगरीबेन संधी मळी चाय। हा, वा। कारण अहोरात्र कष्ट कसेन छ? हा, हा, हा। मनक्या आयो जको चले जावच। हाव नी। मारी याडी आई चलेगी। चलेगी। पण लार कीर्ती रे जावच। हाव नी। जेर चौक्याम पुतळा मंडगे। मंडगे। जेर नामेती लोक, आप तमेन हमेन मालम छ, इलेक्शन चालू छ। हाव नी। चिन्ह खोस लिदे लोक चिन्ह। हाव नी। बराबर। हा। वो तिरकमटा दुसरो खिंच लेगे ना, वोर हातेम अंगारेर एक बेबरो दे मेले। हाव, हाव। वोन मशाल केते। बराबर, बराबर। अतरा लोक हुशार वेगे। वेगे, वेगे। हा? हाव। कोनी का? हाव नी। अरे, मन बोलायचो जोर सारू तो पचा मन केणूच गरजेरो छे नी। बराबर। कारण काई छ? काई छ? अहोरात्र कष्ट करेरो कारण काई छ? आपुलिया हिता। जो ऐसे जागता। धन्य माता पिता तयाचिया। वा रे भाई वा। कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक। तयाचा हरी एक वाटे देवा के लागो। अन असे लाल पैदा करन याडी चलगी। हा, हा। करन तमेन हमेन ये स्टेजेम बेसेन मळगो। मळगो। तमेन हमेन हाई भजन सांभळेन मळगो। मळगो। कारण वो आत्मा पवित्र र। हा वा। आणि वो आत्मा पवित्रच करताणी। बराबर। तम हम 3-3 सालेती जागरे छा महाराज। वा, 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 वा। कारण, हा, वो भगवानेर नाम, हा, वा। वो देवीना प्रार्थना, हा, सेवा भाया, हा, सरसी खोळाम किदो, सरसी खोळाम किदो। घोडा वाळो गरज। आयो सरसी खोळा। भक्ती नामेरी आशा ठेवून बोले। आणि येरे सारू, हा, रक्तेर माई दम लागच। हा, हा, हा। निष्ठावंत मनक्या चावच। चावच। निष्ठावंत मनक्या चावच। बराबर। आपण काचानी। काई? राग दिनो। तो पाक वे जावच। कुण करतो तो कामी? हा, हा, संत श्री सेवालाल महाराज। अरे जेरे नामेम आवाज छ, हा वा। जेर नामेम ताकद छ, खरे छ। जेर संगतेती, हा, दुसऱ्यारो उद्धार वछ। वछ। आणि हाऊ नाम म्हणजे सेवा भाया छ। हा वा। आता आटो यारे। भजन। राम नामेरी दवाई, खाए वाळेरी भलाई रे खो। ए खो, ए खो मारो मनिया। हा, हा, बोल राम। बोल। जना ये जीवनेरो सोनो बळच। हा, हा। राम नाम का तो प्याला पीवा अखिया करजो लाल, भजन कर हरि नाम का। और दूर धासे काळ के लागो। जना। हा। येर दवाईती। वा, वा, वा। सोनो बळच। बळच। पण भजन 2 मिनिटं कुरकाळो छु महाराज। हा। राम नामेरी दवाई। पती सेवा कीधी देव सामदार बाई, हर निंदे नाही होना। हे सेवारी सेवाई। निंदे पती पाणी मांगोरा, तो सेवा करे संधी कनाई। कनाई। हर निंदेर माई। वा, वा, वा। केन? हा। सामकान। सामकान। हर निंदेम जेतालाल सुतोच। हा। पाणी मांगोच। मांगोच। काम कर लीधी मारी, हे सामकी रे बाई। वा, वा। संधी निंदे मारी हुई। जन वेळ मळाचा, संधी मळाचा, हा, हा। संधी सोनो कर लीधी। वा, वा, वा। आणि निंदेम पाणी मांगी एकच बाई। हाव नी। एकच बाई। वा, वा, वा। ये बेटी जो कोई याडी भेनेच छ। हा, मस्त कोनी का? हा। यही सामका सरीकी छ। हा, आची। पण मनक्या वचनेम वागी चाय, वचनेम। वा रे वा, वा, वा। वचनेम म्हणजे को? हा, वचनेम म्हणजे केई वातेरे आंग न जायचं आहे बा। केर वातेरे? पती देवेरे। बोले बोलेम फरक छ या। हा। रातभर आय चुज म पेली फेरेन कशेन को। हा, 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 हा। मुंडो जरो मिठो धाक छ। वा रे वा, वा, वा। मुंडो भरन मालकेन आचो प्यारो बोलच नी। हाव नी। वर मालक जकोणी आब। हा। गोबर भी नाक दे रे। उदे। कती कती तमार ओडी। हा, आतेल छे हमार समोर। बळदेर गोबर कोई काढरी छो क्या आब? हा, काढरीच, काढरीच। आतेल काढरीच महाराज। आत सारी रात रेवागच। कारखान्यान जर गे तो माटी लार लार गाडी लार छन, बाई मनक्या गाडी हाकाडे। खरो छ? हा, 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 हा। बराबर। खरो छ का? खरो छ। आचच। 3 महिनाती साहेब केरेच काई मन गणेश महाराज। हाव। पुनान रो बाई दिल्लीन रो। रो। आज 3 महिना वेगे तारीख लेन। हा, हा। वो याडीर कतीतरी मो सेवा करेन कमी पडगो। वा रे। करन मान मालन याडीर सेवार माई तिसरे वर्षेन हजर किदे। किदे रे। आणि लगाय जको लगाय जोड। हा, हा, हा। एकांदी वरस तो फोडन लगाणू रे। हा, हा, सारखीच छ काई। हा? ठीक छ। एक लाल खंदारी रेणू, हा। एक बांडा रेणू, गवळा रेणू। छे, छे, छे। ऊच जोड। हा, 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 हा। वा कुचू। हा। तमेन दुसरी वडी नंबर केरी मळो कोनी? हा, छे, छे, छे। हाय। आय जना सांभळरो छु, वोते ती आय जना महाराजो। हो। परगाळे नी करेच भिना। हा। ढिलो मत पडेच भिना। हा, हा। आणि तू जरा पातळो वेगो कच, हा। पातळो। हा, नी। पातळो। हा, हा। परगाळ 81 किलो होतो, आप 84 किलो छून पातळो छु काई। मस्त छी, मस्त छी। उजी जास्त पण। हा? हा, हा। धन केळू तांडे वाळेन सेवा करे संधी दिने मन। लगा, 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 बोल। मारवाळे सेवा करे। प्रेमेर प्याला पियोने गळे दने दी वाट देखरो आये। भगवान रकाडच। हा। भगवान चलावच। चलावच। भगवान बोलावच। हा। सेन आस दया दे। वा, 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 वा। हा। हा, हा। सुखी शांती रकाड बाबा। जरी शब्द जाय बाहुकन, बेटार नाही मन मालन, अंग पाच वे जाय जायू भुलन। बोला, बोला। ए छोरा, आहा। चुकी दी जोर पधारे। जय सेवालाल, जय सेवालाल, जय नाईक साहेब।